नमस्कार, प्रणाम। हम गायक अंशु मिश्रा धन्नु आप सबके बीच में दो लाइन को सुनावे जातनी। अगर ओमे तनिको भी गलती होई तो अपन छोट भाई या अपन छोट लइका समझ के हमके माफ़ करब जा और हमरा चैनल के सब्सक्राइब करब जा और घंटी के दबाए मत भूलिए। धन्यवाद। ऐसन रूपवा सजावल का होई, ऐसन रूपवा सजावल का होई, जब देखी न केहू गौर से। ऐसन रूपवा सजावल का होई, ऐसन रूपवा सजावल का होई, जब देखी न केहू गौर से। जब देखल चाही तू करेलू नाही, जब देखल चाही तू करेलू नाही, मन गुजरे लायो जबे दौर से। हई गजरा लगावल का होई, हई गजरा लगावल का होई, जब देखी न केहू गौर से। ऐसन रूपवा सजावल का होई, जब